जोहार हाहारा के जन्म हाहारा के जीवन हाहारा के नाम मंचपुरी और ना मंचपुरी तलारे खेवाल करे जाहिर करें बोगाबुरु को आले लांती ती गामल गाता बाटा कोन ताहिन कना लासाड़ हेत के जोहार साथे मन मचरे दुबाकान गोंके को आर सुरसगिन दिसम कोने सिने कान गो बाबा दई दादा तू लड़ियो बुहान सिको आले कोन माने को दाले गाता भाषा कोन ताहिन कना हटो डबो गट जोहार और आले कोन हुडी हुडी बुहान सिको तो चालक को कना दे अंतर अजोड़े मिट्टू से काहिर दुल ते लांती ती गामल गाता सापड़ा गु का हुडी गान मिट्टू गान नौका दो चेता अनलिए बाबू सुनील कुमार मंडी सापड़ाविए मास्टर सुकांत टुडू मान खान आपे को ताले सार सादे लेके आ नौका दो चेता हुड़ू चाले बनवा से टका पैसा बनवा से बांगली जाए जाए मा वरा तीन तो जान निर्भर करे ए गाते सोम तुने ने कुड़ी की दे दल दल पे फड़ा कना आज बीच के सरकार मोबाइल कर पे और सरकार मोबाइल में कर सीधा को कतई जा बड़ा ओ को जावा को तो जावा ठीक है तो वाट डाली पूछा बताया नहीं तो तोरे टेंशन तो मैं कहता आज जान मैं थुले में चल तो जोड़ा जो छायर बस के चल तो के जान के किधर के तो वाट डाली पूछो तो यार जान भी नहीं करा चल से हम बोला Ay! No le echaba venta la cana. Chat khatir ar nunca da cheda. उना तो बांग हुई डालियो अब इन हपन रा बुझो पढ़ाओ कते बिनती कान बाकी कता दाल तोल कते तो बागा नुई दो माझी जी मैं पढ़ाओ कना माझी जी हाय माझी जी मैं आर जुदी जोर कते बिनतीया ताले बेटा एग्रीमेंट पेपर रे सोई हटो का हुई एग्रीमेंट पेपर रे सोई लगा आय नो दो रामदु माझी यार रूल कना नो दो रामदु माझी पावर कना गुजुआई तुदुआई नोई रामदु माझी दई बाईता है ना ए मजबा ना तो चेक कथा मेरा अरे ये जे पड़ेरा निया बयसरा संसार जाली रे झाली रे इच्छा बनवा चेल बोसी कहते हैं अरे ये रे पड़ेरा जोर कतिंग दिया गुजो आई तो दो आई न दई तो भयो आज कते अरे बाबारो ओ कोई लिकान कर जे ती गोलन खाती ये जे पड़ेरा उठे जन्म दड़ का दिया आम तो चेक कथा में लगी तो ई तो लगे तो कना आम तो माझी तो हाँ, हम तो मझिरन मुजान करा। आयो मुझे कोई नून मराद का था। हाँ, बाबा मुझे नून दिन धबित बाबू पूछा दर कर खते। आयो मुझे मैं तीन बार धाक करा। अरे नोई बजे के रुक तो बायर भी करा। जब या बस तेरे कर हुई कहता। अरे नोई बजे के रुक तो बायर भी करा। जब या हरमा कटन अरे पूरा तय बेते। अरे नोई बजे के बायर भी करा। जब परो परम
কাকা হ্যাঁ বা নিত্য কে শোনো না রকম হ্যাঁ কই নোট ডাইতে দিয়ে যাও মানে ওনাকে সেই তুই এই তো হো কবে দাও আচ্ছা, হোক, হোক। হোক লুকিনা বিচার হইও গালিম বাবা আয়ো হর একটু মেনমেনতে বাড়তি অধিক উড়তি আছে হে আদো উনি কথা তো বাত কামে হে আয়ো হর তো উনি বাক্য বুঝো আছে কোনো কথা আগে বাং পাতা ওই বাহর খন ওনে আয়ে হড়া মুচা বড্ড সারা সারা তোলা তোলা ডুবু বিনাশ হোক হোক ওখানে গিয়ে বাই বাই বাতা দিত Bajiba. Nanti kan kita iror parum kan dia bajiba. Nanti kan kita iror parum kan dia. Haragi bisa berada ikan katir. Nanti kan kita iror parum kan dia. Bajiba. Hei downten. Jet ke mencai kena bajiba. Hei jet ke mencai kena. Hei cai kena. Hei jaja padira. Hei jali ka katir. Jalan luar katinya Bajiba. Jalan luar katinya. Hei Bajiba. Ham do chit khan chit ki bamla ya Bajiba. Hei na to ita save ko ya kya Bajiba ba. Ita save ko ya kya. Galim baba. Oh Galim baba. Hei gidre kin khel tikin badi karo. Hei daya katet. Hei gidra da jalan luar katinya Galim baba. Galim baba. Hei na मोटा सेब को क्या Galim baba? Hei na moja katar ratar mami mati ya Galim baba. Mami mati ya. Hei didi re. Hei nam to kuri jaro. Hei amu adu karke sosed banate do. Oh baki banu biya didi. Hei didi. Hei gidra da. Puja pura kater. Jali ruar ka. Hei didi. हाँ मोटा सेब को या क्या दीदी ना मोटा सेब को या क्या ये कतर राजू बाबा दिया दीदी আবে না কোনো কথা কে বাং পাতা আবে না কোনো কথা কে বাং পাতা হিত কে নোটা খর সাজং দে बाजू साहब बेन बाजू बा नलित के लिए यूट्यूब चला बाजू बा नलित के लिए यूट्यूब चला तू चला ना था dalam jarali ya baजू बा dalam jarali ya Rai ayo emang celai meyo noda bang celai yo celai bang celai anda bang celai dia Rai nanti kostar ke sunset kati ara murulan ara ya Rai nam saja kan namang sengsara menjawab ayo nampak tadi ya betul Hoi anu amat kucing balon ma jatuh rada ayo jatuh Happy apa? Aku lah, nalang tanura telah ruar jalagu. Udah telah. बेटे बेटे या बेटे एलू हम दौड़ी जा दुल्हन मांगे न उतर करा बेटी ए बेटी ए यो
अब तुझको नाम सुनकर अब जामना बद टाइम में बिट्टी ए बिट्टी अयो मसे आम बाबा मेरा से कोई कहते ले में हूँ आम हमने चढ़े ले जा यो बिट्टी हम जो कौन हम तो संसार में जामना यो Ono, ayo, ono hal jeli ormo, jatuh lagi. বাহু এ চিরা বেরাগা আলো বেরাগা সংসার মনে কেতে যখন বেন হেজ কেন আছে মনে কেটে কেতে সংসার বেন Ma, nyala mana cel kan kita. Hai, hai kita hapon. Hai, akbar alam raga. Buda salah kami ko nyal begitu nora adro. রাজেন কাকা Hai bo. এ বালা মেরা এই হেকাটেন কেন Eh ya cira ba hekata mai ya hanar me kandoi. কাকা Hey. কিমিন মে হ্যাঁ। গোগালে কান কিমিন না কাকা ও ইয়া। আলোবেন হারকাতিয়া কাকিমা ওই। আলোবেন হারকাতিয়া Eh rambo. Pitagire. Ya, rani katelin do hoy. Rani katelin do hoy. যোগাযোগ তন্তে তো হয় Oi. Ah iya cil ya gohor to gohor je abu. Eh ya gohora muta. Arona ye kasir ya dem ta ara. Biar benar ke seman dia hadat kat kat. আদো কাকা ইদিন বতর Oh ya. Ini botol. Ini. বাপ Iya, iya. Ana mia mana pocare nan kuning to kada. Iya, una to jeni riar turna. Ara bhaji aku jeni pas ke turna. দমে তো বান কান্দার কাকা নাসে Oh iya, Ramdhu. Iya nase nase jom lekhan bang. Kathar ko loi kada ruti rutim jom khan furti tahe na. Ar hati bilim jom lekhan lomka dhanu. Iya nase nase gya. কাকিমা কাহানাক ভাজি দিলি Eh, amba ya ni le to bhaji ake mina awas ke ye na jeli. Dila dila. Eh Ramdhu. Ya am lekhan masjid ba. Ya tuda sanata kore bang. Ye juk juk jiod ko tahe. Kau yang ni semua tuan. Hello. Korea. Kata kami ini baru je dia. Cukup tu dead kena. Am kata hot me. अरे हम तो तड़ातड़ी है एकदम सिनन को कोयो का मैं कोयो को तो लंगा चबाना अरे है एकदम हम तो तड़ातड़ी Kami tamu kan. চিকন Aurin japit dah. Aurin japit aja tikai na. Aru katem cala kalu na nyedo, ha? Ya, tu japit betul. Itu ya tidak kena. Ceta mana mana kena, he? Oh, din hila kena chapri nem cala, ba? Kala to ba hoiwa? Hai, ya, tu tin tu japit betul. Aduh, tisuan celah. Tu. Ba, itu ban cala chom. Kami din lai te mudu par mona ma par mona bola. Itu ban cala chom. Bah, jokon jo to akem puju ter kita. Ya sedu, japit mah. Indo ada. Nora kau index tu lagi se. Ni thak cala to ba hoiwa? Ini chapun cari tanda. Ya, ya kamu hitin celah. Aduh, Ba, tisuan. itu ban cala chom. Bangkal sini. Ba, Iden ayu baba boko boya ko na ko ti aram tinga aram tal. Nela mit boong. Nyam. Ha. ni thak ban cala to ba hoiwa? Ba, itu ban cala chom. Eh, cala to cala me. Na chika ke tu sasana se basa sana ona to aap ke
Hermen. Alung le ya joto bagi ka nya te joto bayar ko chalao kana. Ado ai kela ora nyel la to. Entah tu langka utur kana. Arah utur kani. Anu ku sim hoe to. Ada curu-curu kuan ka pa uni injamara dhan-dhan. Emon ai curi bot ka nai phang la dhar ka. Ado una ku ja gading gidar ka kana. He दादू काकी माता को दो 30 को हिजुआ हे ठड़में उना तो होइंदे किया तबे अंजम बे ए तीन में का कपा को योको अदो बांग को देरी अडी दिन को होइने तो हे दादू आपे दो मैं पेगु को से बहु पेगु को हे ठड़में उना तो होइले किया तबे बाजार जखन ले चलाओ कना मई बांखन बा बुदले गुइट को गया हा ए ठड़में बड़े चे मई जुदले गुइया बड़े से कहताया चे बताओ या कहताया हाय दिसे को बोइलन के बांग तोराई हताया तोरा amak mana dongkri do mit tharte mena tama nungkana torain hatawa do nungkana tora more tharte jemon ghungri te tahen ma more tharte ar hai amane up ko habam bagada ona arcet na ona ubru redera cikunta ya hiar bilti ona habam lagada ajudi am lagar honyel katama si ketulikan ha kita ma nungkana hatawa do ona jon pun katuk kan no sar hiuk ma ho ar ona panter jemon tupne si batahan ma ar ye nitarin kudi ma bahat fite jepe bagi kada nuno mara bahat fite hata aja nuno mara ha jamon onde lodok bahagana ma nuno marang bahaj tok ma আর যদি বাবুলে কইয়া বড়া চেক কই তাই चे बताओ या ওই লরি না একটা নে পারে ধাপ ধাপা হাটা খন মারাং উন মারাং টুপি হাতা ya ho যেমন হ্যাঁ he সিতুং তে আলাই হেন্দে টিংমা আর ইয়ে না ওনে না হারুপ ইজি ওনা মেট হারুপ কো তুনা dumbat Hoi, dumba chasma jata ho ya. Ar bang, una usul kan boot juta heta ya boot juta. unasu Ha, jaman judi ora thekar ho ba. Jaman usul nyelok tingwa ya. Ar jakhon. Dadang kuri tadam tinya ba. he Ka sade ba. Sambe. আর গরমের কড়া যখন দাঁড়ায় বা যখন গোটায় গুড়গুড়ে বড়ায় eh dadu cholo siapa jalan jalan kaki mah dulu karena saya indo ladunya guka dia ai ladunya guka dia अरे लेका दिया मैं लागू कर हाँ बाबू लागू कर हाँ हम तो किन दी दिया माँ मजे गाते किन में है और गाते गाते स्कूल चला पे आडी संगे पढ़ा पे डाक्टर पे मास्टर पे और बांखन ऑफिसर पे डाक्टर मास्टर ऑफिसर ले हुई ले गड़ते गट्टा बाजार ले दादा ना जाता हर का काय आले ya ठहर में যখন ঝাড়গ্রাম সেট पे चला abang inyo tayam rede kencina itu tale iya Hindi, kalau am kaku ni tapi demi bengol. Ar cek koi sada bang. आराम सेरेंग है सुना का दिया Sereng sereng kan dia. Hei cerem, sereng. हम तो सकना India, ikla orang rata-rata tu main rahau tu. Atau main langgar, apa nak ikla tu masih. Atau masih, syukur huya tu syukur. eh itu tuh gora ini tale Masih macam sereng legot telah. Legot nama. Legot nama, tolong. मायतीने उयुरे दो बाजू जुपा झमर तोड़ा मायतीने उयुरे दो बाजू जुपा झमर तोड़ा बाबूतीने उयुरे दो लिपुरु बैगन बाजू जुपा झमर तोड़ा बाबूतीने उयुरे दो लिपुरु बैगन
बाबा हाई कना हां बाजार रखुर ए रंधु ए माया लई में बाजार खने भेजना ए लई में बेटा दिया बेटी है छोट चिली चल जाइया ए मई से बाबू चल जाइया ऐसा कुछ Lay mi ba, lay mi ba, अरे राधा मां बेटे lay mi ba, kami na ya. तेरा ये चिट्ठी को कलम ले आती है राधा मां डर दला मेरी ना दूर दूर दारे उल्टा भी ना अरे उठो ना बहुत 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 इनको Lay mi ba, benua dole ka tayo na. ऐसे कोई को नहीं मिला ऐसे कोई उन्हें कितना मामे चलाई में रंधु हम दो मिचे कतल नहीं कतल हम दो मिचे कतल नहीं कतल Ramdo, iya, ami udah apa ramba? Ya, orang kau mesti you buatin cuar kena. काका Eh, amra na you buatin ni jangan apa mana kate. Ini harap buruk kita na segini ni som kena amra you kan balik buka dia. ये मरवा Nanti cer sakun kau boleh makuti ya. Mana yang gandu? Iya ini taras. Ini ini apa nuli kami bakom ya bakom. Tidak ketemu mana dia tidak ketemu jual dia. Ini kata bayar jomli tidak bayar jomli. Ini makan lompot kata ke bayar jomli. ये रंधु ये झारना तो आल का मैं ताल गई करती है मैं ताल गई करा मरवा ये हटात से पेंग के चाल का दे लिखा दुख अपोज ही पड़ा करे या पुत पे काका चांदो ते नसना सुकिंग खोज लया सु ये रंधो ये राती खोज तो भैया दिने पति मिता से चांदो है चांदो नसना सुक में बेचारा सुकी में काका Ini kata baik aja bunda ya, baik. Iya sita single khata hote. Na hard modal rapu te ya, ami bakom taras lagi pebna jomak do. Kutha ka diya, ura nahi kutha ka diya. ओए काका इनका ये चित कथा के भाई आजम ले चित कथा के भाई. रामधो. काका रामधो. আমি অপরাম বা ইনান খন কাকি মানিয়ার লেগে দমে এড়েই কথাই এবার চলো বা কাকা চলো কত কোনো লাভ के बनो ভাইয়া চলো আমরা এই দিনই মে চলো तो चाबा करे এ রামধো ইয়া হওয়া না কমি সেল में सते हड़मोर होया ये तुकन दान दो बना दिया ए आई बेटा ये बेटी गोकती को ये जो अरे जहां कौन है भैया मियां जा रही है नहीं वो बन जाए गांव का नवा ये ना पांगते लेकिन जाएगा तो यार हम तो जाएगा चलो जो चाबा करे कंतर को लेके आउनी तो बागिया
Pano, Pano, Pano itu apa yang aku tidak Pano? Kingdom baca itu kandoi, bayar kandoi, Pano bayar. Babu apa? Aku salva kimi. Pano, Mohon macam tadi itu ya aku. Mohon macam tadi itu ya. Babu tuh. Hebat. Hebat. Oh, hati. Mama pertama. Papa Pano, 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 Pano. Kakinya punya to. Saya dokter sini cala, dokternya gue ya. Pano, Pano. Alam ragaku, ing badai. Amra ratem tinggi lengkan, amra ratem tinggi ketem gue lengkan nyetir yo, Pano nyetir yo. Am kesam Laila. Inggono mikuri jadi jua. Rang tabasuna dari chat kare gulai bayro ya. Yauduk bolanya bahagia. Pano. Am kesam Laila. Inggono mikuri jadi jua. Baha badela baru sukra. Kata gupi-gupi. Tiri oli nyoronga. Pano. Dalam raga go. No, dalam le Pano. Bigat tinggal Kata alam disanya, Pano alam disanya. Nua kuram re julukan boy bete mugun sengel re alam uskuratinya Pano alam uskuratinya. Go. Ha, bigat tinggal ya kena go. Ha, dalam raga. Mi kating ko ni raga dah. Ha, mum raga. Raga. Ano itu raga? Ito silaya ko. Raga ito silaya. Apa tak ठीक बा? Ingat gue bang yo dia. कोई लड़ता है ना को कोई लड़ता है ना Pano. को Sare yang aku kerja Pano. ini gorong kura do tare rela de duk talate kati lang cere dia go kati lang cere dia মজুপুরি রে জনম দাতা সরকপুরি রে তো আদারে মজুপুরি রে জনম দাতা সরকপুরি রে তো আদারে Bangadonya malen ayu bangado tua rasa emaname bangadonya malen ayu bangado tua rasa दादू भाई या मोइली का पेड़ता मोला मते ना धुरी धरती ने घसर ना यार इनका नहीं यार गोगो तो बाहर रोड लंकन से बाहर रोड लंकन है तो कोई लंगो गोए या कोई लंग
Kau jenis nunu ya. Landai dah. Landai dah. Terman. Ambang loli dah. बाजार कौन चिचेली लागू या नहीं जले में ठेड़मिन बाबू लागू खदिया बाबू हाय ठेड़ रात अलम लगा अरे रात अलम लगा ठेड़मिन नुईदा में दीदी माँ ठेड़मिन दीदी माँ जाती सार लगोंग में आवा नुईदे बारे तो ठेड़मिन बारे तो तू कुठांगे कोगा माँ बपले तू कुठांगे कोगा जब कौन नसना नीर के टे थला थुप्पू एतराम बड़ाया आधा आधा रोड़ा बा इन्हें पंजाबी आम के तो पंजाबिया इन्हें हो मा पानी लगन के हो मा नौका हे दीदी दीदी रे अकाए नाम दीदी जिला दीदी इनकट्टी है बे इंगो को तो बनू की आदि इंगो को तो बनू की बहुत चिकाओ करे बा बहुत चिता पड़ गई तुम्हें फोटो बका दिया बहुत मोर तू ना पीछे में लगाओ कर दिया बा हे बा रोने दुआ राही Idan kimin alam jote dia amna metang papi amna metang lopo amna metang jomrai चिदाम रा दिया चिदाम रा दिया पेन होई गई करे तिस क्यों करे या नो टूठा पड़ा गोटा टूठा रे ये छपरी करे छपरी का खड़ा जा ये हले जले न पाए बहाल कान कुड़ी गिदरे छपरी को निकला बाबा ये छपरी खड़े चला में और बहाल लेका बच्चा को और बहाल का टोंगे किते गु को बाउनी का जम को भी बाबा एक ए तरस ए अंजम ये आम तीन मोड़े में हला रे ओड़ा दुख करे ये उन्हें फोन अब करना फोन बम रिसीव दा ये जल में हम बताए चेक टिके नया ये भी आ चेक एक ये बा के लिया ये apa ya बेटा सारे जन दो काट दिया बेटा बाम चबा दे का वाह अरे देखो ना ये ले चल या दिल भई हम तो काट दिया एक थोड़े हम तो काट दो बेटा अरे फुटको या बेटा हम इकला गए ने नुनो एम जॉम न्यू इदा है यार अले या कथा तो बंदी सुन ले था इदा बंदी सुन याली हड़म बुढ़िया कथा ना बात का में कने या हमरी जहां जीजुरी था जहां आम कुशी कदे में गुल दिया उन्हें कथा भेड़ी ये जहां तीस जेट तहरा हमें मिटाया था ना हे गो आपे लंगुरी या गो मा जोमा बाग बाबा बा अरे होड़ मोता है बिदल जात से फुलिल दिया हे गो चेक दम सुनाई उठी है गो ये तूपुन घाट कोण रका पति चे ओ जोदा नोम दिसे का तहरा
स्टेशन में अगू देता बागा बाबा अड़ी नपायम कभी काती है बेटा अड़ी नपाय मेनकान बेटा ए बेटा आम लगी बेटा सिर पर ना किया आम लगी सिर पर मिना बेटा हाँ बेटा ए खड़ में ए बेटा ना आता मैं नु तो क्या मत बाबा हम दोनों तो चिल्ले में मत करा हम मयांग ते से देव कितरे हैं हम इस सोना बेटा ये किधर है बाबा बाबा नो तो इधर किधर बाहर इधर बाबा नो तो इधर किधर नो बाहर कितना बाही हो या कितना का बाही तुम्हारे ये में से बाबा नियलता में से तो में से लाता है और ससुरोज के टोली के जगह है और ताले जोली का बोलता है बाबा तो बंकन तुम का जेल कान कितरे हो या जेल कान कितरे हो तो भगा हे या ये चपरी अकड़ा कौन गेल पोनू मेरान कुड़ी कितरे बुलोक ते बकु दिया या गेल मोड़े उमेर ते गेम कितरे इंगात के दिया या गेल मोड़े उमेरान इंगात तो जेल कान कितरे बाबा ये जेल कान कितरे बाबा kan beta pano masa kali ye medha ka di chhelo kai me e beta kate ye nyel lage ye chora ka japi de kadai masa beta nyel tine chira japi har beta ha ona sab talang se e beta masa no bhali ko nyel miya bhali ko ne puri ye nyel me ये नुआ जेल में रामरन जी जुरिया उन्हीं को आए में जेल में अपना थोड़ा से लपड़े ए बेटा ये जोरंग जोरंग थोड़ंग पे हम सारे कथा ए बेटा नुआ सब नुआ भली को जेल में रामरन किधर में ना जेल में अपना थोड़ा से लपड़े अरे अनो कुछ नहीं ये लापेट में कोपेट में तहुड़ में अरे ये नु हराम से ये में दब में जेल में पटा भली जलो बाबा हम तो जोतम चबाओ कदा बेटा हम तो जोतो बेटा बेटिया बात बेटे तो जदा रुका दो बेटिया बात जदा रुका दो मजबा ना तम मगरल ना तम मत करे इतने और कते जरा जरा रहते जोड़ती ते आतंक कते Tidak baru ketika jelas dia. Ini jemput di sana. Jalan luar ganti juga. Emenkan tu jauh ku tambah bersalada. Ku tambah berendah tuar. Dan udah aku tambah agreement paper. Dan saya katakan ini jemput di sana. Jalan luar ganti masih pak. बाबू आलिया तो जाता चबा कहते हैं आलिया तो बीवी तो जाता चबा कहते या बाबू
आम की बाम बढ़ाया से आम लेकिन जुआन को बापे बढ़ाया ये हरा को तो ठिली दा अब तो उकु चुकु को खिल जुए नहीं या उकु चुकु को खिल जुए नहीं या सी सामी लगी तो बंगा ए या बाबू अरिया तो मीर बिते जतम चबा किता ए या आम से आम लेकिन जुआन को खिरवाल साथ जुआन को आपे की बापे उर्मिला से बाम पे चिने सब बापे बुद्धड़े करा ए यार लीडूरा करे तो मैं दिले तो लाटर को किया और इन्हें तो आम के नाम किया ए कली बाबा हम रोला करा ए कली भाइयो आपने तो चेयर चिकाऊ करा आपने तो चेयर चलावा करते हम तो चुपे जो करा अरे चलाओ करा तो आली जा कालिम बाबा आली किरी ले ला आली हपन तो आमी हपन नेरा बाई हुआ आली किरी ले ला आबेना संसार तो आली हपन बाई बना आली किरी ले ला आबेन तो तीसरा बार किमिन बाली हो बिना बेखान Waduh, cek cikainya kalim bapa, nongka do cita. Maciba, apa yang kita ceti? खेलते को बढ़ियन किया उनको बाबुन सुधर कुआ उनको बांबन समटा कुआ उनको आखिदार बांबन उदुआ कुआ जहाय माची मैं 10 कुड़ी की तरह उमेर बाय तुले जो खतरे आ जहाय माची मैं 10 कुड़ी की तरह हर्मा गठन बाय चिन्हब तरे आ जहाय माची मैं 10 कुड़ी की तरह आखिर बाय उहर तरे आ उन्हीं तो माची तो ये बांग करना उन्हीं तो साउता गांडरा कराय साउता हुती कराय मिन मरंग चोमराज कराय चोमराज Hoi hoi, noi da min marang jomrat kanai. Noi da min marang jomrat kanai. Noi da salta kandra kanai. Heda ho machi. Ama anda rite, ama ayinti, noi kuri kidram bapla katia. Meken hali jali kuri kidram bapla katia. Chi. Ape machi ko tu chit pe kami kana ho. Ape tu chit pe kami kana. आपे आपके द्वार 15 मिनट बाकी Tehin ape. Tehin ono kan hali jali kuri kidar. Ape mon ko sipe bapla ka ko kan khatir. Tehin ono ka dar pe bohil ad ka ko kana. Heda ho machi. Di hater machi ko ape to chet pe mone ikla. Chet pe mone ka. Ape to pe hiring kita sorkara katha. Ape to pe hiring kita sasto doppora katha. Sorkare lelei kana. Kora gider khan 21 বছর বেগর বাপলা বাং হুয়া আর কুড়ি গিদের স্বাস্থ্য দপ্তরে লেলাই কেনা কুড়ি গিদের তো 18 বছর বাই হইলেন খান উনি হর্ম গঠন বাং পুরোতায় কেন ব্যাপার কেন বাবা ওরা হতে ইন মের কে নাম দো ইন রেম গলতি কেনা আমার যাহা ইন করম তক কমি কেনা ওরা তো ভুল কা ওরা তো মিন মারাং কইরম ইউ রো কেনা পার কেন বাবা am non ka kairam nirho kana ona to adi barang kai jaha to bicar huwa chitan mohore bicar huwa galim baba am hum dos kara adi barang am dos kara apna to bicar hui ta bana bicar eho maji ape lekan maji khatir ke sar sagun bapla tihin ato horre thamda latare mandwa butorina tetetet aperen hapen diren pon pukra चेट पे लई को चेट लई के ते बुझाओ को ओह पे लई दाड़े को किया तिहिन भारत जाकत मछली परगना महल सिंगी दे छुटो करा जमनी बगी खाते अब हक लगी अब इधर लगी हाले छुटे भेतर के मिला काले और आपे खान आपे का मोर कुसी पे कमी जंग करा अच्छा ओना तो जहां कन के मेटकेन कुकली ना तेलाले रोडिंग बे अच्छा नुई कुड़ी किधर की जिनमय पढ़ावली ना जिम्मे पढ़ावला पड़ना बाबा ओको ये जिनमय ले दिया जिम्मे तो कोड़ा किधर आप ये जिम्मे ले दिया कोड़ा किधर आप ते जिनमय ले दिया जहारन किधर कराई उन्हीं जिनमयया कोड़ा किधर आप पात जिनमरन करो उन्हीं आदाई तो बनू कथा या आरो मेटन कथा यंजम किदा ए जहां तो एग्रीमेंट पेपर तो चेक करता मा एग्रीमेंट दो परगना बाबा मेंदे
ᱱᱩᱭ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱛᱚ ᱦᱤᱡᱩᱜ ᱠᱟᱱᱟ ᱦᱟᱹᱞᱤ ᱡᱟᱹᱞᱤ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱥᱮ ᱫᱟᱹᱲ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱤᱧᱟᱹᱜ ᱜᱮᱛᱚ ᱡᱟᱛᱮ ᱤᱧᱟᱹᱜ ᱡᱟᱦᱟᱱᱟᱜ ᱥᱚᱵ ᱵᱚᱱᱟᱥ ᱠᱚ ᱟᱞᱚ ᱦᱩᱭᱩᱜ ᱢᱟ ᱚᱱᱟ ᱠᱚᱧ ᱢᱮᱱᱫᱟᱹᱧ ᱞᱤখিত ᱟᱠᱟᱨᱛᱮ ᱤᱧᱤᱧ ᱜᱮᱨᱮᱱᱴᱤ ᱡᱚᱱᱚᱜᱼᱟ ᱡᱟᱛᱮ ᱟᱞᱚᱧ ᱯᱷᱟᱥᱟᱜ ᱢᱟ আচ্ছা আচ্ছা ঠিক কথা আচ্ছা সরকার খন যারা সিল সিস্টেম নাম কা বানু হ্যাঁ বা এই আবকা মাঝি তাহে আম তো টেলিকম মাঝি করা নৌকা যদি মাঝি গিরিয়া তাহলে খান আবো সাউতারেন হনুকান বাহালে কান কুড়ি গিদের যত কোন হোম লাঠি জিতরুয়া ওনা হতে দিন মিদাম করা মাঝি গিরি যদি বামবাড়ায়া তাহলে কা ভারত জাকাত মাঝি পারগানা মহরে ছেলে দমে উনকো বুদ্ধি যুক্তি সানাম কয় মামা ওনা হতে তিন মিদাম করা নৌকা দতি সালাম মাঝি গিরিয়া দেহি যদি মাঝি জাকাত মাঝি পরগনা মহরেন পোনা এখান নোয়া তুরে সেগেল ধরা সেগেল বাগা বাগা তার আচার না অবসর পাবে না মা ইকা কই মে পারগানা বাবা ইকে কামই ভুল ঠিক খেতে ইকেম খোঁজো কানা ওনা ইকে তো আডি তায়মেম জামা ইনঠেন তো বম জামা ওনা দে চিতান মহরে যখন বন বিচিরা তখন এম জামা আমা ইকে চেক বন চেকায়া বাবন চেকায়া নিতো নেল মেমা নিতো নোয়া কামি হরা সামবে বাবা তাকো মারকু গগো হরতাকো কটি সাহা কথা বলতো না বানু মুরাদো মার ঘাটিতে বনিতি ইয়া বিচার মা হইউগে চেতন মহল রে মানি তো কবি বন কবি আমা বাবা তাকো দেলাই জুপে আদবন মার ঘাটিতে বনি দিই আমা তারে তারা তারি তাগো না গো মে তামাগো পাসিলু রুনে তামাগো মেনে সাকু Hilo jaya mesa sang suno dohanya medo birihan na jaya meti kital janam janam gunju bidaya bahero পারগানা বাবা তিহিরিং বুঝাই জামাকা নোয়া ঘটনারেন চাহিদো ইয়া বেটাং ভুল সিদ্ধান্ত খাতির নই হালি জালি কুড়ি গিদিরা চিও নাসায়েন তায়া লঙ্কা কমুমের রে কুড়ি গিদিরে গং লেকো খান নুকুরান গিদার পিদার তো তিসর ইষ্ট পুষ্ট তো বাঙ্ক হইয়া বড় ঈশ্বর কালা কঙ্কা খোর দাগে কো জানাবুয়া আর লঙ্কা যদি হুইয়া কথা হে না তাহলে দাঁড়াই কান 50 বছর তে দা আবো সাউতারে দারমা কাড় আকিলান মানবি দবন নিপুন জুতেরুয়া পারগানা বাবা তিয়াম সবাং রে লোয়া বীর বান্টা কো মায়াম তেল হলা কান থাসা জটেত কাতে ইরিয়া জাতা গিয়া ইরেন কুড়ি গিদরে ঠেড়বেন 18 বছর বাং হুইলেন খান বইন গিয়া আর বড়াই জাম তুলিত ও কই হ 18 বছর লাতার রে বইন গঙ্গ চোয়াকওয়াম লোহাই জাং হড়মরে যা 3 ঘড়ি মায়াম তাই না মিঠো মায়াম তাই না বিন লড়ায়াম ইয়ং নোয়ারাং তার কো হচওয়ান দেশ মুচট খন দিশম মুচট খন ধরতি মুচট
tamam disomren masih komite titi sapap kate bolle ya bangkan nongkan ঘটনা আরো ঘটা undo sanam hor nongkan ঘটনা nyel kate kolleya nongka do chida nongka do chida तो बाबा टरे दो सजन पे सीमा पुन खाया गजरी भूमि से गेले सब कहते सत्य बुझू जगते जन्म जन्म